रजनी, जब से हमनी अमृता विला खरीदले बानी, जाने काहे लग रहल बा कि हमनी कुछ अच्छा करे वाला बानी। सचो जगह बहुते अच्छा बा। ओ विला के देखा थी लगेला कि जैसे ओकरा बहुत प्यार से बनावल गइल रहे। रजनी, काहे ना हम अमृता विला के तोड़े से पहले कुछ ही दिन वहीजे रही। ओकर न्यू लेआउट और फाउंडेशन के तैयारी सब वहीजे से करल जाई। का कहलू? ख्याल तो बुरा नहीं खे जनाब के। बतावा कब शिफ्ट करे के बा? अब वहीं चलल जाओ। कूल, तो ऑपरेशन पैकिंग शुरू कइल जाओ। वो लैपटॉप मत भूलिया। और तू लेआउट इंस्ट्रूमेंट लावल मत भूलिया। ठीक बा। लागता हमनी के शिफ्टिंग से मौसम भी रोमांटिक हो गइल बा। हमनी की वजह से ना, सिर्फ हमार वजह से। काहे कि तोहरा अंदर रोमांस के कीड़ा बहुत छोट सा बा और ये मौसम हमार वजह से बदले बा। हम रोमांस के क्वीन जे बानी। नो फाइट विथ बीवी, तू ही जीत लू। एक्सक्यूज मी। यस, तू लोग के बाड़ा और ये गेट काहे खोल रहल बाड़ा? लेकिन आपके? हमार नाम देव हा और ये नेक्स्ट बंगलो हमारी ही हा। आपसे मिलके खुशी भइल। हमार नाम निखिल हा और ये हमार वाइफ रजनी। ग्लैड टू मीट यू। आप हमार सवाल के जवाब न देनी। ओ हाँ, हमनी जगह खरीद ले बानी। ना लेवे के चाहत रहे। मतलब? ई विला पे भूत के साया हा। ई का बकवासा? ई भूत ऊत कुछ ना होखेला। देखी मिस्टर, रात ज्यादा हो गइल बा। आप अपन घर जाएं। बाय। चला निखिल। जेकर मौत आवेली वो इहे बंगलो में चल आवेला। मूड ही खराब कर देलस बदतमीज। आई थिंक ई बंगलो के ई आदमी लेवल चाहत होखी, लेकिन एकर डील ना हो पाइल। यही से ये आदमी हमनी के साथे साइकोलॉजिकल गेम खेल रहल बा कि हमनी के मन में जगह के लेके गलत बात बैठ जाओ और छोट से छोट मिस्टेक्स एकर साथे जोड़ दी और फाइनली एके बेच के यहाँ से निकल जाई। आई थिंक तू सही कहा तड़ा। एनीवेज, अब सुतल जाओ। कल बहुते ज्यादा काम बा। बहुत काम बा कल के। निखिल, निखिल, उठा। निखिल, देखा क्या हो गइल। उठा। का हो गइल यार? आँख खोला और देखा। ई के कैलस? खिड़की दरवाजा सब खुला बा। हमनी के सब सामान बिखरल पड़ल बा। निखिल, कहीं भूत तई सब ना कैलस। अब तू शुरू हो गइलू। ऐसन कुछो ना हा, लेकिन हमरा के पता बा ई सब के कैले बा। के? उहे जौनी प्रॉपर्टी के हथियावल चाहता। चला हमरा साथे। ना निखिल, अभी ना। इतना रात में? इतना रात में ही जाप सही हो की रजनी। अगर अब हम चुप बैठ गए नी तो कल भी यही करी और करत रही। चला। तू दोनों यहाँ देखिए मिस्टर देव, अगर आपके लागत था कि आप हमने ऐसे डरा के भूत के कहानी सुना के हमने से प्रॉपर्टी हथिया ली है, तो ये आपके गलत फहमी बा। ये हमने के ड्रीम प्रोजेक्ट है मिस्टर देव। इससे दूर रही, अदरवाइज हमरा के पुलिस बुला के पड़ी। आई डोंट नो तू ये सब हमरा से काहे कह रहल बाड़ा। और प्लीज, तोहर प्रॉपर्टी में हमरा के कोनो इंटरेस्ट नहीं खे। अगर तोहके तोहर बंगलो में कोनो बैड एक्सपीरियंस भइल होखे तो उससे अब तोहरा के खुदे डील करे के पड़ी। आई टोल्ड यू, वहाँ पे भूत बा। विश्वास ना होखेला त जा वहाँ एगो खील ठोक के देख ला। गुड नाइट।
हमार तक कुछ समझे नहीं के आवत। लेकिन हमार समझ में आ रहल बा। का करे वाला बड़ा तू? सच्चाई जाने के बा हमरा। तू ठीक था बड़ा? निखिल! चल जा, घर छोड़ के चल जा। अगर तू हमार घर के दोबारा नुकसान पहुंचाइला तो हम तोहरा के जान से मार डालब। चल जा, जा। हे भगवान, का रही सब? मतलब मिस्टर देव ठीक कहत रहले, यहाँ भूत के साया बा। हमने यहाँ से अभी चल जाए। चल जाइब तक करब का रजनी, करब का? हमार जौन कुछ भी रहे उस सब हमें प्रॉपर्टी में लगा चुकल बानी। हमें प्रॉपर्टी ऐसे छोड़ के न जा सकेनी। तो का अब तू भूत से लड़बा? निखिल, समझे के कोशिश करा। जिंदा रहनी तो फिर से कुछ शुरू कर ले हम। लेकिन अगर यहाँ हमने मारल जाइब ता? ना मारल जाइब। अगर वो आत्मा के हमने के मारे के ही होखत तो वो अभी तक हमने के मार देत। हमने के यहाँ से जाए के मौका ना देहत। मतलब ई कि ई आत्मा बुरी नहीं खे। और दूसर तोहरा याद बा कि वो का कहले रहल कि हमारी घर के हाथ मत लगइहा। मतलब ओकरी घर से रिश्ता बा और ओकर साथ जरूर कोनो गलत काम भइल बा, जेकर वजह से वो भूत बन के ई घर के रक्षा कर रहल बाड़ी। निखिल, ई का बहकल बात करत अड़ा तू? हमनी के यहाँ से निकले के चाहिए। ई वक्त हमनी खातिर सबसे ज्यादा इम्पोर्टेंट चीज ये है बा। ना रजनी ना, बिलीव मी, ई आत्मा के घर में ही ई आत्मा के राज हा। हमनी एक बार ओके ढूंढे के कोशिश करे के होगी। बिलीव मी, अगर कुछ ना मिलल तो हमनी यहाँ से चल जाए। बोला साथ देबू? ओके, ढूंढल जाओ। आप का करी? हेलो मिस्टर निखिल, ये फोटो आपके कहाँ से मिलल और इतना रात के हमरा ये फोटो भेजे के का मतलब बा? हम आपके बंगलो बेचले बानी। अगर आप हमार प्राइवेट लाइफ के बारे में कुछ जाने ले तब प्लीज स्टे अवे। ना रमेश जी, हमनी ऐसा कुछ ना करल चाहता नहीं। बस ई जानल चाहता नहीं कि आपके साथे ई लेडी के हा। अमृता नाम है कर, पर तू काहे पूछा तारा? आपके ये अमृता इहे घर में हा? अमृता जिंदा बिया? हम वही आवता नहीं, ओकरा रोक के रखिया। कहाँ बिया अमृता, कहाँ बिया? यहाँ बानी हम। अमृता, अमृता हमार बात सुना। हमरा मारत काहे बाड़ू तू? अमृता, तू तो हमार प्यार में पागल रहलू, प्रेम दीवानी रहलू, और अब ई सब काहे कि अब तक तू ही प्रेम दीवानी के प्यार देख ले रहला। अब तू अपन धोखा के गुस्सा भी देखबा। धोखा? ना अमृता, हम तोहरा के कोनो धोखा न देले बानी। बाकी तू ही हमरा के छोड़ के चल गए रहलू कहीं। हम तो आज भी पागल के जैसे तोहार इंतजार करत रहनी। हम तो शादी ही न केले बानी अमृता। सच? तोहार कसम अमृता। इतना ही प्यार रहे हमरा से तो बतावा, हमनी के प्यार के निशानी घर के छोड़ के काहे चल गएला तू? और एकरा बेचला काहे? बेचनी ऐसे काहे कि तोहरा नाम मिले से हम गुस्सा से भर गल रहनी। हमरा के तू धोखेबाज लगत रहलू।
और ये घर यही से छोड़ के हम पुश्तैनी घर में शिफ्ट हो गए रानी। काहे कि एगो एक्सीडेंट में मॉम डैड की मौत हो गई रहे। उनका तो मरे के ही रहे। बुरा काम के बुरा नतीजा ही हो खेला। का मतलब? हम भागल ना रहनी रमेश, बल्कि तोहार घर वाला लोग हमरा मार के ई दीवार में चुनवा देले रहे। बाकी हमारा आत्मा के मुक्ति ना मिलल और हम एक घर में कैद हो गई नी। बाकी हम अपन प्यार के निशानी ई घर के केहू के बिगाड़े ना देनी। लेकिन काम रीता, अब हम थक गइल बानी। ई दीवार में हमार कंकाल बा। तू अपन हाथ से ओकर अंतिम संस्कार करता रमेश। अब हमरा के मुक्ति चाही। ना अमृता, हमरा के तोरा साथे रहे के बा। हमरा छोड़ के मत जा। हमरा के जाए के पड़ी रमेश। अगले जन्म में फिर से मिलब। रमेश जी, आप चाहिए तो ये घर वापस ले सके नहीं। हमने अपन प्रोजेक्ट कहीं और शुरू कर ले हब। थैंक्स, एक काम काल्हे कर लेवल जाओ। आजकल हम बहुते देर तक सूते लगल बानी। ऐसने चलत रहे तो हमार आलू के खेती खराब हो जाई। जल्दी से जाके पानी दे देतानी। हाय रे हमार कमर। केहू ठीक ही कहले बा, खेती कोइल कोनो आसान काम नइखे। आलू के सारा पौधा के अच्छा से पानी दे देले बानी। अब बस इंतजार बा त आलू के तैयार होखे के। फिर हम लोगन के आलू खिला के अपन वश में करब और उनकर जरिए दुनिया के सबसे सुंदर स्त्री बन जाएब। हाँ? हम फसल में पानी तो अच्छा से देले रहनी। काश आलू भी अच्छा से बैठल होखिए। अरे वाह, आलू तो अब बहुते बढ़िया भइल बा। एकदम सोना के तरह चमक रहल बा। अब होई मकसद पूरा। आलू ले लो, ताजा ताजा आलू, बड़ा बड़ा आलू, छोट छोट, हर तरह के आलू ले लो। सस्ता सस्ता आलू ले लो। इतना रात के कौन औरत आलू बेच रहल बाड़ी? आलू ले लो आलू,
जंगल में मिली पुरान भालू, हमार पास मिली ताजा आलू। आलू वाली बहन, तू इतना रात के आलू बेच रहल बाड़ू? का करी बहन जी, हमनी चुड़ैलन के अब हमार मतलब हमनी दुखियारी औरतन के रात में ही वक्त मिलेला ना। अच्छा, अब भाव का लगेले बाड़ू? 50 के 4 किलो। बाकी हमरा पास तो 50 रुपया नहीं खे, जितना बा उतना ही दे दो। दे तो दी, बाकी बहिन बुरा मत मनिहा, तू आलू बहुत महंगा बेच रहल बाड़ू। का बहन जी, आपके महंगा लागता तो 25 दे दो, आप खुश रह बस। 25 ना, पूरा 20 देम। दे रहल बाड़ू तो द, ना तो तू अपन रास्ता हम अपन रास्ता। बोला का बोल रहल बाड़ू? बोले के का बा बहन जी, हमरा के तो आपके व्यवहार बहुते अच्छा लागल। आप ऐसन करी, 20 रुपया में 4 ना 5 किलो आलू ले ली। लागता ई सब्जी वाली पगला गइल बाड़ी, ऐसे 200 रुपया के आलू 20 रुपया में बेच रहल बाड़ी, पागल कहीं के। बाकी हमरा के का, एकरा से पहले कि एकर मन बदल जाए, आलू लेके फूट लेतानी। का सोचे लगनी बहन जी, तौल दी ना? हाँ, तौल दा ना। हाँ, इली बहन जी आपके आलू, और ये तो हर पैसा। मोहन आज आलू के सब्जी बनावे के कहले बाड़े, जल्दी से बना के कपड़ा धोए बैठ जाता नी। हे भगवान, घर में तो एक ही आलू बा, एक आलू से सब्जी कैसे बनी? बाजार गईनी तो आवे जाए में ही पूरा समय चल जाई। आज तो मोहन जी खूब डांटी है हमरा के। का करी का करी? आप शालू से पूछ लेता नी, अगर ओकरा पास आलू भइल तब बात बन जाई। शालू, अरे शालू, सुना तो तनी। शालू शालू शालू, दरवाजा तो खुला बा, फेरी बाहर काहे ना आ रहल बाड़ी? शायद बाथरूम में हुई है, आवाज दे के देखा तानी। शालू, अंदर जाके देखा तानी। अरे शालू, तरह के कितना आवाज देनी हम, बाकी तू टीवी में इतना घुस गइल बाड़ू कि हमारा आवाज ही ना सुन लू तू। सॉरी माला, हम सुननी ना। का चाहिए तरह के? अरे मोहन आज आलू के सब्जी बनावे खातिर कहले बा, बाकी घर में आलूए खत्म हो गइल बा। तरह पास आलू बा का? शालू के पास हमेशा आलू रहेला। वैसे आज हम आलू के सब्जी कुछ ज्यादा ही बना ले रहनी, तू उहे लेके जा, तो हर समय भी बच जाई। अरे ये तो बहुत ही अच्छा बात हो जाई। थैंक यू वेरी मच शालू। शालू के आलू खातिर नो थैंक्स। बाकी सब्जी ले जाए से पहले तनी चख के तो बतावा कि कैसन बनल बा। शालू, सब्जी तो हम चख ले हब, बाकी एगो बात बतावा, तार आँख के का बहिल बा? कुछ ना, उ मोतिया बिंद हो गइल बा। मोतिया बिंद? ऐसन थोड़ी ना होखेला। काहे? तारा के का कबो मोतिया बिंद भइल बा? ना, भइल तो नहीं खे, बाकी ना भइल तो चला, शालू के आलू टेस्ट करा और घर पहुँच के अपन पति की सेवा करा। अच्छा, टेस्ट करा तानी, रौब मत झाड़ा।
शालू के आलू चुड़ैल के भालू सब एक बा। हमनी सब एक बानी। माला, बहुत तेज भूख लागल बा, जल्दी कुछ खाए के लगा दा। तहरा के आलू के सब्जी बनौले खातिर कहले रहनी, बनौलू का? तहरा खातिर त हम आसमान से तारा भी तोड़ के ले आई। इस सब्जी बनावल कौन खेत के मूली बा? इला खा आलू के सब्जी। अरे अरे, रोटी भी तलावा, खाली सब्जी कैसे खाई? आज तोहार पड़ोसिन शालू आलू के ऐसन सब्जी बनैले बाड़ी कि एक चम्मच खाते ही तरा कुछो खाए के जरूरत ना पड़ी। वो सब तो ठीक बा, पर तहार आंखें का भइल बा? मोतियाबिंद हो गइल बा। अब तू बोल बा कि मोतियाबिंद ऐसा ना होखेला त हम पूछब कि तहरा कबो भइल बा का? त तू सोचत जवाब देबा कि ना? फिर हम कहब कि जब तहरा के पता ही नइखे कि मोतियाबिंद कैसन होखेला तो इतना सवाल जवाब काहे? सीधा सीधा सब्जी खा। अरे अरे, तोहरा हो का गइल बा? कितना तड़ातड़ बोल रहल बड़ू। अच्छा लावा दा, हमहू तो देखी पड़ोसन के हाथ के जादू। अब हमार मतलब टेस्ट। काहे? तहरा के भी हो गइल ना मोतियाबिंद? हो गइल। तो बोला शालू के आलू चुड़ैल के भालू सब एक बा। हमनी सब एक बानी। शालू के आलू चुड़ैल के भालू सब एक हा, हमनी सब एक बानी। बन गइल बात। धीरे धीरे सब हमार कब्जा में हो जाई है। जल्दी से बचल कुचल आलू भी बेच देता नी। आलू ले लो, आलू फ्री में आलू ले लो। गवर्नमेंट वाला आलू ले लो, फ्री के स्कीम वाला आलू ले लो। आलू ले लो, आलू। हाँ, फ्री वाला आलू हमरा के दो। अरे हमरा के दो, अरे हमरा बोले बानी ना। अरे हमरा के चाहिए, हमरा के दो। अरे हमरा के चाहिए। अरे रे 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 रे, रुका रुका रुका। आप लोग लड़ी मत। आप लोग 3 बानी, तीनों आधा आधा आलू ले जाई। बात खत्म। सरकारी माल पे तो सबके हक होके के चाहिए, है ना? एकदम ठीक करू, सही करू। ई खइए आलू और हमार काम होकल चालू। चुड़ैल माई की जय हो, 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 चुड़ैल माई की जय हो। हमार आलू काम कर गइल। अब बस तू लोग हमार गुलाम बाड़ा। हम जौन कहब तू सब लोग वे करबा। हम दुनिया के सबसे सुंदर स्त्री बने चाहतानी। ओकरा खातिर हमरा के 100 जवान आदमियन के खून से नहावे के होई। त जा 100 जवान आदमी के पकड़ के ले आवा। जा बचावा, बचावा के बचावा। रुक जा मूर्ख बाबा। तहार हिम्मत कैसे भइल हमार गुलामन के रोके के? एकर सजा मिली तहरा के। मरे खातिर तैयार हो जो। जय महाकाल।
ई का कैला तू बाबा? ई लोगन के हमार सम्मोहन से निकाल के तू हमार कईल करावल पे पानी फेर देला। और ई हमार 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 शरीर काहे जले लागल? रोका ई आग के, रोका रोका ई आग के। जब तक महाकाल एक गुलेल बाबा के साथ पड़े, केहू चुड़ैल उड़ैल भूत प्रेत केहू के कुछ ना बिगाड़ सकेला। जय महाकाल। जय महाकाल।